क्या 17 जनवरी को सज़ा सुना दी जाएगी? बेबसी का आलम ये है, जजेस को फैसले लिख के दिए जाते हैं, फिर फैसले इसी तरह से सुनाए जाते हैं। खान का बड़ा क्लियर मौक़िफ़ है कि अदालतें जो मर्ज़ी फ़ैसला करें। ये खौफज़दा इस बात से हैं कि जब ये फ़ैसला अगर सज़ा का ही जो लिख के दिया गया है वो सुनाया जाएगा, खान को मिलवाना होता है तो इतवार को दरवाजे खोले जाते हैं। 4-4 घंटे खड़ा रहता है और कहते हैं कि जी अंदर से इजाज़त नहीं है। कौन इजाज़त देता है? अस्सलाम वालेकुम, पब्लिक डिजिटल के साथ मैं हूं सुलेमान अमान। और 190 मिलियन पाउंड का फ़ैसला जो है एक दफ़ा फिर मौखर कर दिया गया है। किन वजूहात के बिना पर किया गया है? क्या मुज़ाकरात एक तरफ चल रहे हैं, इस वजह से तो नहीं किया गया, लेकिन जो अदालत के रिमार्क्स थे वो ये थे कि जो है बानी पीटीआई को 2 मरतबा पैगाम भेजा गया है। बानी पीटीआई जो है कमरे अदालत में मौजूद नहीं कमरे मौजूद में नहीं आए, और बुशरा बीबी जो है वो कमरे अदालत में भी नहीं आई, और इसी तरह जो उनके वकला थे वो भी कमरे अदालत में जो है वो पेश नहीं हुए। तो इसलिए मौखर कर दिया गया है, और अदालत ने यह भी कहा कि 2 घंटे से मैं जो है इंतज़ार कर रहा था। हमारे साथ इस वक्त सीनियर एडवोकेट और साबका सदर लाहौर हाई कोर्ट बार एसोसिएशन के इश्तियाक खान साहब मौजूद है। अच्छा खान साहब, ये बताइएगा किन वजूहात पर मौखर किया गया है? क्या अदालत इतनी बेबस है कि 2 मरतबा पैगाम भेजा गया, मुल्ज़मान नहीं है, मुल्ज़मान के वकील मौजूद हों फिर भी फ़ैसला सुनाया जाता है, लेकिन मुल्ज़मान के वकील भी अदालत में मौजूद नहीं थे, 2 मरतबा पहले भी ये फ़ैसला जो है मौखर कर दिया गया था। आज क्या वजूहात जो है आपको नज़र आ रही हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं ये अर्ज़ कर दूं कि बेबसी का आलम ये है कि जब जजेस को फ़ैसले लिख के दिए जाते हैं तो फिर फ़ैसले इसी तरह से सुनाए जाते हैं। आपकी मीडिया टीम आज से 18 दिसंबर से ऑनवर्ड बिफ़ोर टाइम प्रेडिक्ट करती है कि जी ये फ़ैसला सुनाया जाएगा, ये फ़ैसला नहीं सुनाया जाएगा। ये तो वो कठपुतली हुकूमत जो है वो जिस तरह से अपने नेफेरियस डिज़ाइंस को फुलफ़िल करने के लिए ये फ़ैसले की आड़ में कोई डील ढील चाहते हैं, ना खान उनको डील और ना खान उनको ढील देगा। खान का बड़ा क्लियर मौक़िफ़ है कि अदालतें जो मर्ज़ी फ़ैसला करें। अदालतें अगर हक़ाइक़ पे मबनी फ़ैसले करेंगी तो इंशाअल्लाह इन केसेस में कुछ है नहीं। अलकादर ट्रस्ट वाले केस के अंदर आप देखें कि जो 190 मिलियन पाउंड आया वो कहाँ आया? वो सुप्रीम कोर्ट के अकाउंट में आया। उसका खान ने हाथ लगाया, बुशरा बीबी ने उन पैसों को हाथ लगाया? नहीं लगाया। बुशरा बीबी या खान साहब उसके बेनिफिशरी हैं। एडमिट किया प्रोसिक्यूशन के विटनेसेस ने कि दे आर नॉट द बेनिफिशरीज़। अब किस चीज़ का जुर्म सरज़द हुआ? देखें, 2 चीज़ें होती हैं जुर्म सरज़द होने में। एक होता है मंजरिया कि इंसान के दिल में कोई बददियानती है, और उसके मुताबिक फिर एक्टसरिया होता है जिस पे एक्ट किया जाता है। ना इसके अंदर कोई बददियानती थी और ना ही कोई ऐसा एक्ट किया गया कि जिसे जुर्म की डेफिनेशन में लाया जा सके। उनके कैबिनेट के एक मेंबर जो हैं फैसल वाडा साहब, वो कह रहे हैं कि मैंने खान को पहले ही आगाह कर दिया था कि ये जो आप काम कर रहे हैं इसकी सज़ा हो सकती है, आपको जेल जाना पड़ सकता है। तो वो भी तो कैबिनेट का एक हिस्सा रहे हैं, और आप कह रहे हैं कि उसमें किसी किस्म का कोई भी जुर्म साबित नहीं होता, तो वो किस तरह फिर कह रहे हैं? ये वाडा साहब की बात तो ऐसे ही है कि कल मैं कहूँ कि खान फरिश्ता है और आज मैं कहूँ कि खान चोर है, और जो उनको पढ़ाया जाता है, जहाँ से पढ़ाया जाता है, उन्होंने वही स्टेटमेंट देनी होती है, इसलिए वो कंसिडरेबल नहीं है। मैंने कहा ना कि कैबिनेट में वो डिसीजन हुआ, वो डिसीजन पास हुआ। डिसीजन पास होने के बाद एक शेख अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह अलैह के नाम पे अल कादिर ट्रस्ट बनाया गया, और उस अल कादिर ट्रस्ट के जो ट्रस्टी हैं वो 2 लोग हैं, इमरान खान साहब और बुशरा बीबी हैं। अब ट्रस्टी बेनिफिशरीज़ नहीं हैं, उस ट्रस्ट डीड के अंदर लिखा हुआ है। इस मुल्क की कौम जो है, इस मुल्क की आवाम जो है, वो उसके बेनिफिशरीज़ हैं, कोई और उसमें बेनिफिशरी नहीं है। तो फिर ये डिले क्यों किया जा रहा है? अगर वो फ़ैसला जो है वो सुनाया जाए तो आप बड़े पुरज़म हैं कि वो बरी हो जाएंगे, तो फिर फ़ैसला क्यों डिले किया जा रहा है? आपके वकला क्यों नहीं फिर अदालत में पेश हुए? देखें, मेरी बात सुने, ये खौफज़दा इस बात से हैं कि जब ये फ़ैसला अगर सज़ा का ही जो लिख के दिया गया है वो सुनाया जाएगा तो पूरे दुनिया के अंदर हज़ीमत उठानी पड़ेगी, एम्बैरसमेंट होगी इनको। जैसे इद्दत वाले केस के अंदर इनको एम्बैरसमेंट उठानी पड़ी, जैसे तोशाखाना वाले केस में इनको एम्बैरसमेंट उठानी पड़ी, जैसे साइफ़र वाले केस में इनको एम्बैरसमेंट उठानी पड़ी। ये अगर बग़ैर एविडेंस के, बग़ैर किसी जुर्म के सरज़द होने के अगर किसी शख्स को सज़ा देंगे
تو دنیا جو ہے نا وہ اس وقت دیکھ کیا رہی ہے کہ اس ملک میں عدالتی نظام جو ہے وہ کوئی کام بھی کر رہا ہے یا نہیں کر رہا. اس وجہ سے یہ اس کو ڈیلے کر رہے ہیں. یہ نہ خان کے آنے کی وجہ سے ڈیلے کر رہے ہیں اور نہ ہی وکلا کے وہاں نہ ہونے کی وجہ سے ڈیلے کر رہے ہیں. اب دیکھیں کہ جب خان کو ملوانا ہوتا ہے تو اتوار کو دروازے کھولے جاتے ہیں, اور جب خان کو نہیں ملوانا ہوتا تو میرے جیسا ممبر پاکستان بار کونسل اس جیل کے باہر 4 گھنٹے کھڑا رہتا ہے اور کہتے ہیں کہ جی اندر سے اجازت نہیں ہے. کون اجازت دیتا ہے؟ کس کی اجازت کے یہ مرہونے میں؟ یہ تو پنجاب گورنمنٹ کا کام ہے کہ میں خان کا وکیل ہوں, میں نے وکالت نامہ سائن کیا ہوا ہے. اب جب میں نے سائن کیا تو مجھے اندر نہیں جانے دیتے کہ شاید میں کوئی پولیٹیکل بات کروں گا. اور بھائی میں نے قانون کی بات کرنی ہے, میں نے خان کے بارے میں جو حقائق ہیں وہ قوم کے سامنے رکھنے ہیں. جیسے میں نے ابھی آپ سے کہا کہ اس 190 ملین پاؤنڈ والے کیس کے اندر نہ شہادت ہے, نہ جرم ہے, اور نہ ہی اس میں سزا ہو سکتی ہے. لیکن کیونکہ سزا لکھ کے دے دی ہے, اب سزا سنانی ہے. آپ کو اتنا شور ہے کہ سزا لکھ کر دے دی گئی ہے اور فیصلے لکھ کے دیے گئے ہیں, کن لوگوں نے لکھ کے دیے ہیں؟ یہ دیکھیں, اس سے پہلے بھی جتنے فیصلے لکھ کے دیے گئے تھے جب عدالت کے سامنے آئے تو عدالت نے اس کو فارغ کر دیا. ہائی کورٹ کے اندر آپ دیکھیں نا ان کیسز کو ہوا میں اڑا دیا گیا, کوئی چیز نہیں. میں پہلے دن سے کہتا ہوں کہ یہ بھی اگر یہ فیصلہ دیں گے تو پوری دنیا میں ان کو ہزیمت اٹھانا پڑے گی, اس لیے اس کو ڈیلے کر رہے ہیں اور کوئی وجہ نہیں ہے. اور یہ بات جو کی جا رہی ہے, ٹھیک ہے حکومت ڈھیل مانگتی ہے. حکومت کیا ڈیمانڈ کر رہی ہے خان سے؟ حکومت کہتی ہے کہ لکھ کے دے دیں کہ یہ لیجیٹیمیٹ حکومت ہے. ہم حکومت کو لکھ کے دے رہے ہیں کہ یہ ہمارے مطالبات ہیں. ہم تو کہتے ہیں کہ یہ فارم 47 کی یہ حکومت جو ہے وہ عوام کے مینڈیٹ کو چوری کرنے کے بعد بنائی گئی ہے, اس کی کوئی لیجیٹیمیسی ہی نہیں ہے. لہٰذا اتنا صرف اور صرف وہ ڈھیل مانگتے ہیں, جو کہ خان یہ بھی ڈھیل دینے کو تیار نہیں ہے. وہ کہتا ہے کہ جو منٹس کے اندر ہمارے مطالبات ہماری کمیٹی نے دیے ہیں وہی ہمارے مطالبات ہیں. اور وہ مطالبات کیا ہیں؟ 2 مطالبات ہیں. ایک 9 مئی اور 26 نومبر والا جو ہے وہ جوڈیشل کمیشن بنایا جائے, اور دوسرا یہ ہے کہ ہمارے سیاسی اسیران کو ان کی رہائی میں جو حکومت رکاوٹیں ڈالتی ہے, جب ان کی بیل لگتی ہے تو یہ اپنے پروسیکیوٹرز پیش نہیں کرتے, اور 1.5 سال سے اسٹیچوٹری پیریڈ لیپس کرنے کے باوجود وہ ان ہمارے رہنماؤں کی اور ہمارے کارکنان کی بیلیں جو ہیں وہ سنی نہیں جا رہی, ڈیسائیڈ ہی نہیں کی جا رہی. تو پھر مجھے یہ بتائیں کہ جن کارکنان کو انہوں نے 26 نومبر کے اندر بھی گرفتار کیا, جن کو ملٹری کورٹس میں انہوں نے سزائیں دی ہیں, ان کا جرم کیا ہے؟ ان کا جرم صرف اتنا ہے کہ وہ خان کے متوالے ہیں, وہ خان کے کارکنان ہیں, وہ خان کے اوپر ٹرسٹ کرتے ہیں, وہ خان کو وزیر اعظم دیکھنا چاہتے ہیں, اس ملک کی تقدیر بدلنا چاہتے ہیں. شعور اس قوم کے اندر خان نے دیا ہے, اور اس شعور کا شاخسانہ جو ہے وہ 8 فروری کو اس پوری قوم نے دیکھا کہ بینگن کو بھی انہوں نے دیا, انہوں نے جوتے کو بھی ووٹ دیا, انہوں نے پتہ نہیں کس کس جگہ سے ڈھونڈ کے خان کے متوالوں نے اس کو ووٹ دیا. لیکن یہ صرف 190 ملین پاؤنڈ والا کیس ایویڈنس کے لحاظ سے 0 ہے, اور 0 ہونے کی وجہ سے اس میں وہ سزا دینا چاہتے ہیں لیکن وہ سزا دے نہیں پا رہے. ایک کویسچن یہ ہے کہ کیا 17 جنوری کو سزا سنا دی جائے گی؟ دیکھیں, اگر تو ان کو سمجھ عقل آ جاتی ہے تو میں سمجھتا ہوں کہ قانونی طور پہ اس پہ سزا بنتی ہی نہیں ہے, اور یہ خان باعزت بری ہوگا اس کے اندر. اور اگر جنہوں نے ہٹ دھرمی سے پہلے ہی ادارے کو اتنا نقصان پہنچایا ہے, آج بھی ہوش کے ناخن لیں اور عدالتوں کو ان کا اپنا کام کرنے دیں.